मुख्यमंत्री भूपेश बघेल बछर 2021-22 के बजट करिस पेश। किसान, औद्योगिक विकास अउ शिक्षा के संग अधोसंरचना के विकास बर बनाए हे योजना। प्रदेश म आज ले आपके द्वार आयुष्मान अभियान के होइस शुरुआत। एक महीना प्रदेश म अभियान चला के बनाए जाही आयुष्मान कार्ड। 65 लाख ले जादा परिवार ल मिलही लाभ। हितग्राही अपन नजदीक के चॉइस सेंटर म कर सकत हे संपर्क। राजीव भवन म कांग्रेस के आज हुई मैराथन बैठक। पीसीसी चीफ मरकाम अउ प्रभारी सचिव चंदन यादव आगामी रणनीति ऊपर करही चर्चा। विभाग मन के बीच बैठक दोपहर 2 बजे ले होही शुरू। कोरोना वैक्सीनेशन के आज ले दूसरा चरण। 60 बछर ले जादा उमर के लोगन ल लगही वैक्सीन। 45 ले 59 बछर के गंभीर बीमार लोगन के घलो करे जाही टीकाकरण। छत्तीसगढ़ म तियार हे 100 केंद्र। निजी स्कूल मन म आज ले 9वीं अउ 11वीं के होइस परीक्षा शुरू। परीक्षा आयोजित होवत हे ऑफलाइन। एक कमरा म बैठही कुल 12 छात्र। कोविड-19 प्रोटोकॉल के करना होही पालन। पश्चिमी हवा ले बाढ़िस पारा। बिलासपुर दशक म पहली बार सबले जादा गरम। 2 मार्च के बाद तापमान 2 ले 4 डिग्री होही कम। राजधानी रायपुर के साइंस कॉलेज ग्राउंड म राजधानी वासी मन बर रविवार के स्वदेशी मेला आइस खुशी के सौगात लेके। दोपहर म जिहां चित्रकला के जरिए कल्पना के करे गइस चित्रण, उहें संझा युवा मन द्वारा एकल नृत्य के मनोहारी प्रस्तुति ह लोगन के करिस भरपूर मनोरंजन। लइका मन उठाइस झूला के आनंद। लोगन मन कपड़ा, घरेलू सामग्री, व्यंजन के करिस खरीदारी। राष्ट्रीय राजमार्ग म राजनांदगांव ले दुर्ग के ओर ग्राम सुंदरा म स्थित एक बांस टाल म रविवार रात अचानक लगिस भीषण आगी। लाखों के सामान जल के होइस खाक। फायर ब्रिगेड ल सूचना मिलत ही मौका म पहुंच आगी म पाइस काबू। आगी लगे के कारण हे अज्ञात। पंडित रविशंकर शुक्ल विश्वविद्यालय वार्षिक परीक्षा बर आवेदन तिथि करिस जारी। वार्षिक परीक्षा बर छात्र 2 मार्च ले कर सकत हे आवेदन। छात्र मन ल एकर बर 21 मार्च तक के दिहिस समय। विलंब शुल्क के संग 31 मार्च तक कर सकत हे आवेदन। चाइल्ड पोर्नोग्राफी म लगाम लगाए के कवायद म नई दिल्ली ले मिले जानकारी के आधार म बिलासपुर पुलिस एक बार फेर करिस कार्रवाई। ताजा प्रकरण म केंद्रीय जेल म निरुद्ध रहे के दौरान वीडियो अपलोड करइया आरोपी दंडित बंदी ला गिरफ्तार कर भेजिस न्यायिक रिमांड म। IT act के तहत होइस मामला दर्ज। मुख्यमंत्री कन्या विवाह योजना म भ्रष्टाचार होए के बात कहत हुए बलौदाबाजार म शिवसेना करिस विरोध। शिवसेना द्वारा महिला एवं बाल विकास अधिकारी के करे गइस प्रतीकात्मक पुतला दहन। बदलत वक्त के संग बदलत हे आदिवासी मन के परंपरा। शादी ब्याह के मामला म कई रोचक बात आवत हे आघू। पहिली जेन आदिवासी पड़ोसी गांव म बेटा बेटी के रिश्ता तय नइ करत रहिस, अब राज्य मन ला पार करके जोड़त हे वैवाहिक संबंध। बात सामाजिक सर्वे म आहे आघू। बिलासपुर के हिर्री थाना क्षेत्र म मेला देख के लौटत बाइक सवार तीन युवक ल हाईवा सवार बदमाश मन करिस अगवा। तीनों बदमाश रहिस नशा के हालत म। बाइक तोड़ के फेंकिस सड़क के किनारे, बंधक बना के ले गइस अउ लूट लिहिस मोबाइल। घर ले मंगवाइस रुपया, रकम कम होए म युवक मन ल पीटिस बेल्ट, डंडा अउ लात घूंसा ले। एक युवक भाग के बचाइस जान, 112 म सूचना मिले म पहुंचिस टीम। राजधानी के डीडी नगर थाना क्षेत्र म एक नाबालिग ले दुष्कर्म के मामला आइस आघू। युवक ऊपर शादी के झांसा देके दुष्कर्म करे के लगे हे आरोप। आरोपी पाछू 2 दिन ले पीड़िता ला रखे रहिस अपन घर म। पुलिस केस दर्ज कर आरोपी ला करिस गिरफ्तार। भाजपा प्रदेश अध्यक्ष विष्णुदेव साय प्रदेश के राजधानी समेत सब्बो शहर म लगातार बाढ़त आपराधिक वारदात मन के मद्देनजर प्रदेश सरकार के कार्यप्रणाली ऊपर उठाइस सवाल। कहिस अब राजधानी म अवैध कारोबारी मन के हाथ म अधिकारी ही सुरक्षित नइ हे, त फेर प्रदेश सरकार नागरिक सुरक्षा अउ बेहतर कानून व्यवस्था के दावा का आधार म करत हे? साय कहिस, लगातार ध्यान देवाय के बावजूद प्रदेश सरकार मासूम नोनी, नाबालिग युवती, महिला मन संग अनाचार दुष्कर्म के मामला म अंकुश लगाय म होवत हे नाकारा साबित। रायगढ़ जिला के धरमजयगढ़ म एक बार फेर कट्टा के नोक म बैंक कैशियर ले होइस लूट। आरोपी मन फायरिंग करत कैशियर ले लूट लिहिस कागजात ले भरे बैग। फायरिंग म कैशियर ल लगिस गोली, जेला उपचार बर अस्पताल म कराए गइस भर्ती। पुलिस अज्ञात आरोपी मन के खिलाफ अपराध दर्ज कर मामला के करिस जांच शुरू। राजधानी के बूढ़ा तालाब स्थित गुरु गोविंद सिंह आउटडोर स्टेडियम म राज्य स्तरीय सब जूनियर तीरंदाजी प्रतियोगिता के होइस आयोजन। 15 जिला के 150 तीरंदाज, 50 कोच अउ मैनेजर लिहिस भाग। प्रतियोगिता म विजयी तीरंदाज आगामी सब जूनियर राष्ट्रीय प्रतियोगिता अमरावती, महाराष्ट्र म लिही भाग। एकर खासियत ये रहिस के सिख समाज के प्रमुख लोगन कार्यक्रम म रहिन उपस्थित। सिख समाज के महिला मन घलो बढ़ चढ़ के लिहिन हिस्सा। ए दारी बजट ब्रीफकेस रहिस खास। बजट बर मल्टीनेशनल कंपनी के ब्रीफकेस के बजाय प्रदेश के खादी ग्रामोद्योग के हाथ ले निर्मित बैग के करे गइस उपयोग। प्रदेश के इतिहास म पहली बार राज्य के बजट बनाए म सहयोगी वित्त सचिव अलरमेल मंगई डी अउ संचालक शारदा वर्मा दूनों अधिकारी हे महिला। विधानसभा बजट म सीएम बघेल ए दारी देवगुड़ी निर्माण बर दिहिस 5 लाख के अनुदान। प्रदेश म खुलही 119 नवा इंग्लिश मीडियम स्कूल, साथ ही राष्ट्रीय स्तर के बोर्डिंग स्कूल मन के होही स्थापना। पुलिस आरक्षक भर्ती के परिणाम जारी। रायपुर रेंज अंतर्गत 315 पुरुष, 71 महिला अउ नौ तृतीय लिंग मिला के कुल 395 पुलिस आरक्षक के रूप म होइस चयन। प्रदेश म पहली बार थर्ड जेंडर के होइस चयन। नवा रायपुर स्थित शहीद वीर नारायण सिंह अंतर्राष्ट्रीय क्रिकेट स्टेडियम म Road Safety World Series Cricket Tournament के ओपनिंग सेरेमनी म प्रसिद्ध भारतीय क्रिकेटर विश्वनाथ गुंडप्पा लीग बर मुख्यमंत्री ल आमंत्रित करे के संग मैच के पहला टिकट करिस भेंट। विश्वनाथ स्मृति चिन्ह के रूप म मुख्यमंत्री ल क्रिकेट बैट करिस भेंट। प्रदेश के बजट ल लेके नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक के आइस प्रतिक्रिया। बजट ल बताइस केंद्र ऊपर आधारित, कहिस कुछु भी नइ हे नवा। नेता प्रतिपक्ष कोरोना संकट के दौरान खरीदे बरी ऊपर उठाइस सवाल। नेता प्रतिपक्ष कहिस 34 करोड़ के बरी प्राइवेट संस्था ले खरीदे गए हे, जेकर जवाब म कहे गइस भारत सरकार के गाइडलाइन के मुताबिक खरीदे गए बरी कोनो प्राइवेट संस्था ले नइ, बल्कि सरकारी संस्था बीज विकास निगम ले करे गए खरीदारी। 105 किलो के हिसाब ले बरी खरीदे म नेता प्रतिपक्ष 400 करोड़ के घोटाला के आरोप लगावत करिस जांच के मांग। सरकार करिस सी मार्ट खोले के घोषणा। प्रदेश के स्थानीय कृषि उत्पाद जैसे ढेंकी के कूटे चाउर, घानी ले निकाले तेल, कोदो, कुटकी, वनोपज जैसे इमली, महुआ, हर्रा, बहेरा अउ फूलझाड़ू इत्यादि के संग टेराकोटा, बेलमेटल, चर्म शिल्प, लौह शिल्प, कोसा सिल्क अउ छत्तीसगढ़ी व्यंजन जैसे सब्बो प्रकार के सामग्री के एक ही छत के नीचे विपणन के प्रदान करे जाही सुविधा। बजट म सीएम पुरातत्व विभाग बर 6 करोड़ रुपया के लाइस प्रावधान। मोर जमीन मोर मकान बर 457 करोड़ के प्रस्ताव करिस पारित। नवा रायपुर म भारत भवन के निर्माण कार्य करे जाही शुरू। बजट म मुख्यमंत्री राजधानी बर करिस बड़का घोषणा। मुख्यमंत्री पंडरी म 350 करोड़ रुपया के लागत ले जेम्स एंड ज्वेलरी पार्क के करिस घोषणा। ए पार्क होही मध्य भारत के पहला जेम्स एंड ज्वेलरी पार्क। राजधानी म जेम्स एंड ज्वेलरी पार्क खोले के मांग रहिस काफी लंबा समय ले। रायपुर म दू सरकारी अउ एक प्राइवेट अस्पताल के कोविड वैक्सीनेशन म दिखिस भारी अव्यवस्था। ऑनलाइन सिस्टम ठप, 2 घंटा देरी ले शुरू होइस वैक्सीनेशन। सोशल डिस्टेंसिंग के नइ होइस पालन, तंग आके बुजुर्ग मन लौटिन घर। मौका हे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करा अउ छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। त अब बेरा हे छोटकन ब्रेक के, ब्रेक के बाद फेर मिलबो। तब तक आप मन बने रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज के साथ।